तो सामूहिक प्रार्थना मनो, तो सामूहिक प्रार्थना नू होरमर इयोर। तो धैर्य दे। गेच्छा एन्ने गे भी, एंग्है माइक की आवाज अगर एम्है गेच्छा काला उतरी, तो आयंग बंगरिन बहुत की प्रार्थना नू शामिल मना के लिए, क्योंकि नम्है 365 दिन नन्दत काम धाम, लेकिन नम्है काम इकला मा मुंजरी, अन्य बेड़ा नू इन्ना नम्है मदा पद्दन ता छोटका टोली और कोहा दोनों नेवता चिच्चका रई, आ नेवतन स्वीकार नंजकादर और इन्ना बरचकादर, छोटे छोटे ख़द्दरिन आग्रह ननोन कि नीम नंग्है पाइहर मुड़मन ती लेके राँची ती तमाम लोहरदगा, तमाम क्षेत्र ती इतरा गुने चुने समाज की चिंतन मंथन ननू आलर व्यक्ति इसन बरचका रअनर अगुवर। एन बओन एंग्है आवाज अगर होरमर गही खेबदा गेच्छा काला लगी रई तो लाइन नू पूरब तरफ बई नना की इजोर कोर प्रार्थना मनो, ओकर बाद नू झंडा स्थापना दिवस मनो। इन्नन ता उड़ा बहुत शुभ उल्ला हिकई। मदे पद्दन ता और एंग्है बीच नू बहुत सारे समाजसेवी बरचका रअनर। नामे हो अक्कु मा बओन। हेलो। लेकिन अक्कु प्रार्थना नन्तना की समय मंजकी किरकिरी, आगे जो बहिन बगर प्रार्थना, सामूहिक प्रार्थना। तो अक्कुन गेच्छा हेद्दे ती बरचका होरमा आलर इन्ना ई पद्दा नू जो और लेखा नाम अक्कुन बिनती और धर्मेस जिन गोहरारोत की नम्है समाज नू और ई पद्दा नू जितना भी आलर बरचका रअनर आर गही जिया नू हूँ समाज की प्रति, धर्म की प्रति और नम्है जो समाज नू एकता और संगठन मनाने का अनादि प्रार्थना शुरू नन्ना ती पहले धरती आयोन गोड़ लग्गोत, अदि के बाद नू शुरू ननोत। जय धर्म। तो होरमर आयो बाबा भाई बहिन इन्ना दौड़ के नखन्ना मेंखर की ना आना देना प्रार्थना ननोत। ई अड्डा जगह ती होरमर गे दव सुख शांति हबरो, दव लेकन इन्ना याद ध्यान ननके दव पुना अपना विश्वास होई के जिया नू, इन्ना जिया नम दिना ना, दव लेकन याद ध्यान ननोत। जय धरम। धरम डहरे ने बंगायो चना डहरे ने तांगे चिआ लेखा धरमे होरमर गहे जियना बंगे एरना लोरना चे ये बंगायो सेकरना लोरना चे। पापी गरदन पाहे दोसी गरदन पाहे निते धरमे तारे बंगायो नीनिम धरमे ता याना याद मोजरना मालेका नीनिम धरमे रा आदे बंगायो नीनिम धरमे रा। जय धरम, जय धरती, जय चाली। हे सत धर्मे, हे आदि शक्ति, हे चाला अयंग, मानिम निंग्है माया अकरी नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बिनगो चंदो मन्ने मास सन्नी कोहा जिया जंतुर अरा मानुरेन सिरिजन ननर की पोयसा परदा लगदई आशीष दोआ चिआ लगदई। दयन धर्मे एम इन्ना निंग्है सेवन पूजन मोधरा की ऊखा गही डहरे नू कालर की दुख ती तकलीफ ती चीख़लदम। हे सत धर्मे दया नना एम्है जियन तन जनम जनम तन कसन लोभ लालच इसगन ओटगन खड़नन नुड़नन बेईमानी शैतानी नाद मुदाइन लड़ाई झगड़ान होरमिन तरकुटी ननर की निंग्है सात अखरा बेला जुड़कर चोन्हा शांति चिअर की ई सौंसे राजी नू निंग्है राजी, चाला राजी, कोटनी राजी, कोड़ुख राजी, पड़हा राजी, खोड़हा राजी, आदिवासी राजी मना नेका। हे सत धर्मे एम अदन कुड़हम गही अर्जिन बिनतिन मेना और एड़पा गे, बाली गे, बाल बच्चा गे, जिया कया गे, लोग लक्ष्मीन गे, अन्न धन गे, सास बरकत गे, रुपया पैसा गे, होरमी गे, आशीष, दोआ, चिआ, एम्है मइय्याँ एख़ नना। जय धरम, जय धरती, जय जय चाला इन्ना दव ले केरकी ना सचमुच धर्मे चले मानिम। ई अड्डा जगतिया धांची के एन मानिम ओधेन कालिन पद्दन, लेकिन धर्मे चलिया धांची आय। ई मादे पद्दन ता चाला आयो, दव साथ सगा चिके नायगा बाबे आशीर्वाद होनिन। ई सौंसे जियन ती, सौंसे राज धर्म दिन लूर मलकल रे। ई अड्डा जगह बरचका आयो बाबा भाई बहिना चोन्हा मना ख़द्द ख़र्रा गे, होरमा गे दव ले आशीष दुआ चिका दव दव डहरे दव दव कत्थन ईद की धर्मे चल कदे चिके होरमर आयो बाबा भाई बहिन होरमारिन सौंसे जियन तीन जय धरम बालकरिन। तो धर्मेस गही शक्ति ये आह्वान नना लगनर होरमर ये आह्वान नू शामिल मना और आसपास में जितना भी दूषित जो प्रकार की आत्मा से लेकर ये भी दूषित चीज कुद्दा लगी या आसपास नू रई अबड़ा हुरमी साइड मनो कालो अक्कुन नम्है धरम बहिन और नम्है ई पद्दन ता पहनायन गरते पूजा मना लगी रई, धुआन मना लगी रई, ताकि तानी शक्ति हुरमी साइड मनो कालो। हाँ। गिर गया। तो अक्कुन नम्है समाज अगुवा गही द्वारा ती और बहिन बगर ती होरमर गही जमे जमा नायगर पहनारिन गही द्वारा पदे पद्दा नू इन्ना झंडा स्थापना गही मना लगी रई। इया होरमर गही भाग रई, एक दूसरे के ख़द्द धरा की झंडा स्थापना मना लगी रई। इदी के लिए बहुत बहुत धन्यवाद। ई कार्यक्रम नू जितने भी छोटे कोहा ख़द्दर शरीक मंजकादर आर के लिए बहुत बहुत धन्यवाद। कि इन्ने शुभ उल्ला, इन्ने ताली उल्ला समय मा ख़क्खरई, लेकिन इन्ना नमा गे सामूहिक झंडा गही मना लगी रई। जय।